जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध खेकसी के रेसिपी, जेला हमर छत्तीसगढ़ में खेकसी के नाम से जानथन संगवारी हो। अलग-अलग जगह में एला अलग-अलग नाम से जाने जाथे। एहा दिखे में कुछ ऐसे दिखथे, जैसे कि मैं साइड में ओकर फोटो लगा दे हूँ। एकर बड़े रूप भी आथे, छोटे रूप भी आथे। बड़े वाले हा थोड़ा कसैला लगथे संगवारी हो, छोटे वाला के स्वाद बहुत बढ़िया लगथे। त एकर आप मन ला खेकसी ले लेना है छोटे-छोटे, दिखे में बहुत ही सुंदर दिखथे, एहा कटीला कटीला रहिथे। त ए देखो संगवारी हो, बहुत ही लाजवाब एकर सब्जी बन के तैयार होथे। त आओ देखो संगवारी हो, खेकसी के साग बनाए बर हमला का का सामग्री के जरूरत पड़ही। सबसे पहली तो हमला खेकसी ला धो के काट लेना है। मैं खेकसी ला पहली ही धो ले रहे हूँ, जेला मैं हा काट लेत हूँ। मैं हा खेकसी ला अधिकतर गोल गोल काटथौं, बहुत झन मन एला लंबा भी काटथे। आप मन ला जैसन काटना है, आप मन अपन हिसाब से काट सकथव। खेकसी अउ चना दार के साग बहुत मिठाथे संगवारी हो, पर मैं आज आप मन ला चना दार के संग में नहीं बना के दिखात हौं। आज मैं खेकसी अउ आलू के साग बना के दिखाहूँ। खेकसी अउ आलू बहुत ही स्वादिष्ट लगथे अउ हमर छत्तीसगढ़ में अधिकतर चना दाल सन ही बनाए जाथे। त ए देखो संगवारी हो, एकरा मैं खेकसी ला बढ़िया से काट ले हूँ गोल गोल। अउ एकरा जब खेकसी पक जथे ना, त जैसे करेला दिखथे ना, वैसे टाइप के ही दिखथे। अउ एकर अंदर में भी बीजा होथे संगवारी हो। त ये देखो संगवारी हो, एला बढ़िया से मेहा काट ले हूँ। अब एला मेहा धोए बर डाल देत हूँ। एक घाव पहली ही मैं धो चुके हूँ, ए दूसरइया घाव काटे के बाद मेहा एला अउ धो देत हूँ। एकरा मैं दू ठन आलू ले हूँ, अउ आलू ला लंबा लंबा टुकड़ा में धो के बढ़िया से काट लेना है। अगर आप मन छिलना चाहत हो त छिल भी सकत हो। मोर आलू के जो ऊपर के भाग हो, वो बहुत ज़्यादा साफ सुथरा है, तेकर सेती मैं एला नहीं छिलत हूँ। त चलो संगवारी हो, आलू ला भी मैं हा काट लेत हूँ। अगर आप मन ला इही में चना दाल डालना है, त इही कर आप मन चना दाल ला भिगा के भी रख सकत हो, अउ ओकर बाद जब सब्जी भुंजात रही ना, ओमे चना दाल ला छिड़क सकत हो। त एकर आलू ला बढ़िया से काट लेत हूँ लंबा लंबा टुकड़ा में। आप मन अगर मोटा काटना चाहो, छोटे छोटे काटना चाहो, त आप मन वैसे भी काट सकत हो। त देखो संगवारी हो, हमर खेकसी धोआ गे, आलू भी कटा गे। अब चलो मैं आप मन ला दिखा देत हूँ कि एमे का का मसाला लगही तेला। नॉर्मल मसाला संगवारी हो, जे हमर साग भाजी में उपयोग होथे, बस वही सब चीज। चुप रहो। त ए देखो संगवारी हो, खेकसी ला काट डरे हो, आलू ला काट डरे हो। अब चलथन एला बनाए बर। एमे संगवारी हो, आप मन ला नॉर्मल ही मसाला लगही, जैसे कि मैं ले हूँ, आप मन ला दिखा देत हूँ। टमाटर हो गे, लहसुन हो गे, अउ नमक, हल्दी, मिर्चा, धनिया पाउडर, गरम मसाला, यही सब चीज के जरूरत पड़ही। त चलो देखो आप मन मैं एला कैसे बनाथों। त एकरा मैं हा चूल्हा म आगी धरा डरे हूँ अउ रखे हूँ कड़ाही। कड़ाही में तेल डाल दे हूँ संगवारी हो, जरूरत के हिसाब से। अउ एकरा आलू ला मैं हा पहली तल के निकाल लूँ। कोई भी साग में अगर आप मन आलू डाल के बनाथव ना, त सबसे पहले आलू ला तल के निकाल लेना बहुत ज़्यादा जरूरी होथे, नहीं तो फिर आलू ह पक जथे संगवारी हो, बाकी के सब्जी ह नहीं भुंजाए रहे। त मैं तो ऐसे ही बनाथव कि आलू ला पहले तल के निकाल लेथव, ओकर बाद ही मैं ह दूसरा साग ला भूंजथव। एकर से बहुत ही स्वादिष्ट साग बनथे अउ संगे म हमार आलू भी बढ़िया से तला जथे। त एकरा आलू ला मैं ह तल के निकाल ले हूँ। अब एकर बाद संगवारी हो, एमे हमला कोई भी फोरन नहीं डालना है। अगर आप मन डालना चाहो त थोड़ा से जीरा डाल सकथो, पर मैं ह जीरा नहीं डालत हूँ। एकरा मैं सीधा खेकसी ला ही डाल देत हूँ अउ एला बढ़िया से भूंजना है। बढ़िया से मतलब जब तक एकर कलर ह नहीं बदल जाए, थोड़ा से एमे लाल लाल नहीं हो जाए, तब तक के हमला एला भूंजना है अउ ओकर बाद ही एमे हमला प्याज डालना है। त ए देखो संगवारी हो, एला मैं ह बढ़िया से भूंज लेत हूँ, ओकर बाद मैं आप मन ला दिखाहूँ। जब तक कि हमर खेकसी ह भुंजाथे, तब तक मैं ह मसाला ला, जैसे टमाटर, प्याज, अदरक ला, लहसुन ला, ए सब चीज ला कूट ले हूँ। अदरक नहीं ले हूँ संगवारी हो, लहसुन ला ही कूटे हूँ। त एकर लंबा लंबा टुकड़ा में मैं ह प्याज ला काट ले हूँ। ए देखो संगवारी हो, कम से कम 15 से 16 मिनट हो गए हे, खेकसी बढ़िया से भुंजा गए हे। यही करा मैं ह एमे डाल दूँ प्याज ला। जब खेकसी आधा भुंजा जाथे ना, जैसे हम करेला बनाथन त करेला आधा भुंजा जाथे तब प्याज डालथन, बिल्कुल वैसे ही खेकसी जब आधा भुंजा जाथे ना, तब मैं प्याज डालथौं। अब आप मन कैसे बनाथव, बताहू जरूर। त एकरा देखो संगवारी हो, अब प्याज ला डाले के बाद कम से कम 8 से 9 मिनट तक के मैं ह एला अउ अच्छा से भूंजो, ताकि प्याज के रंग भी बदल जाए अउ ओकर कच्चापन भी चल दे। त चलो एला बढ़िया से ढाक ढाक के भूंज लेथन, ओकर बाद मैं आप मन ला दिखाथौं। त थोड़ा देर बाद आप मन ह देख सकथव कि प्याज ह भुंजा गे संगवारी हो। बस इही करा हमला टमाटर ला डाल देना है। सबो साग ला एक साइड करना है अउ टमाटर ला डालना है अउ पूरा साग ला टमाटर के ऊपर में अच्छा से ढाक देना है। एकर से टमाटर ह बढ़िया से गल जथे। अउ बस इही करा बाकी के जो मसाला ले हन ना, जैसे कि नमक ले हन, हल्दी ले हन, ये सब चीज़ ला ऊपर में ही डाल देना हे। त एकरा स्वाद के हिसाब से नमक डाल देव संगवारी हो, हल्दी पाउडर, मिर्चा पाउडर, धनिया पाउडर अउ थोड़ा से गरम मसाला। अगर आप मन गरम मसाला नहीं पसंद करो त कोई बात नहीं, ओकर बिना भी बन सकथे। अउ एकरा जो आलू तल के निकाले रहेन ना, एला डाल दूँ। अब मैं ढक्कन लगा दूँ संगवारी हो 4 से 5 मिनट बर। 4 से 5 मिनट बाद एला हमन ह चला के देखबो। त देखो संगवारी हो, 4 से 5 मिनट बाद मैं एला खोवत हूँ। टमाटर एकदम नरम हो गए हे। मैं अधिकतर इही तरीका से बनात हूँ कोई भी साग ला संगवारी हो, टमाटर ला अंदर में डाल देत हूँ अउ ऊपर में सबो साग ला ढाक देत हूँ। एकर से टमाटर ह जल्दी से गल जथे। अब हमला ए साग ला कम से कम 7 से 8 मिनट तक के अउ भूनना है अच्छा से, काबर कि मसाला के कच्चापन बिल्कुल मत रहे अउ अच्छा से तला जाए। त देखो संगवारी हो, एला मैं ह बढ़िया से भूंजत हूँ। अउ आप मन ला एक बात के ध्यान रखना है, खेकसी तो वैसे भुंजात भुंजात चुरी जरिथे संगवारी हो, बस एकर मसाला ला ही हमला अच्छा से तलना होथे। अगर आप मन चाहो त एला रसेदार भी एकर साग बना के तैयार कर सकथो, पर खेकसी के साग ह सुक्खा ही मिठाथे, त मैं एला सुक्खा ही बनाहूँ। त देखो संगवारी हो, कैसे बढ़िया दिखत हे। एला अच्छा से हमला इसने भूंज लेना है अउ उतार लेना है। अगर आप मन रसा करना चाहत हो त इही करा जरूरत के हिसाब से पानी डाल देव अउ ओला अच्छा से डबकन देव अउ जतका रसा आप मन ला पसंद हे ओकर हिसाब से आप मन ह एला उतार लेव। त एकरा मैं आप मन ला दिखात हूँ कि हमर साग ह बढ़िया से भुंजा गे हे अउ बन के हो गे तैयार। एला मैं निकाल लेत हूँ, फिर आप मन ला दिखात हूँ। त ये देखो संगवारी हो, हमर साग बन के हो गे तैयार। कैसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। लाइक कर दो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब करके ही जाओ। त चलो संगवारी हो, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार।